नमस्कार वेलकम टू माय चैनल सन्नीत पराग्स लाइफस्टाइल। देखा पढ़जु एटा कौनटा रे पुओ कौनटा एटा कौनटा सेटा कहलु हईसी सर किए पीला हईसी मम्मी पीला केत पीला सुन पीला आ तू जीन्स पैंट किए आनी नाई हेले नाई आ तू आज कौन खाइचु कौन खाइचु आज पुओ कौन करतु रे निमन लगुच क्या नगेलु होनी कहीं बाड़े नगौचु हाथ बाड़े नगाऊ हाथ बाड़े कि नगाऊ होनी कौन कह दे तो नहीं करी कि लांड बंड पुओ करी हाँ कौन करी लांड बंड पुओ करी जाऊ पुओ तो ना कौन कह हाँ पीपी पछे लगे तो ना कौन तो ना कौन रे हाँ पीपी आसुनी किए बंद कला बाबा बंद करदे कौन पाई रे बाबा कौन पाई पीपी बंद कले पक्कानी भांगी गला ता शुणे तो ना कौन थोड़े कहदे तो ना कौन संजीत पाग भलसे कह शुभुनि का टिकिले ना तू कह तो ना कौन टिकिले ना पकाऊँ तो ना कौन तो ना कहदे टिकी दे ना हाथ मान पटे तो ना कौन कहदे टिकी दे तो ना कह तो ना कौन नाई कौन डाबा तो ना कौन बोले नानी डाकिले कौ नानी कौ नानी रुजु आ किंचु आम किंचु आम कि जाऊ कह दे किंची माँ